भौणी आमर बाहे जोई पुआ देखी आसते जोई पुआ आमर जिम्र ओनर 3-4टा जिम्र ओनर ता सहित पूरा फिटनेस ट्रेनर मु कहली चाह टिके नियंतु कहले ना ना मुझे चाह पीएनी कॉफी नौ ना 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 कहले कौन जूस पीबे कहले ना ना जदि प्रोटीन शेक टिके अच्छे टिके दे दो ना प्रोटीन गचरू तोड़ा हो तोलिकी आणतु मुझे पाउडर करी देवी अच्छा हाँ आपणकर हबी कौन आप कौन भल पाती करने कहले जिम रे वर्कआउट कहली मो भौणी मुह को अनाऊँगी मो भौणी मो मुह को अनाऊँगी कहली अच्छा ठीक अच्छे निर्बंध तो हो गला बाहाघरटा रखीदबा हाँ बाहाघर डेट खोजा खोजी चलती कहले 28 तारीख कहले गोटे मिनिट फोन ना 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 28 तारीख सोमवार पड़े से मो चेस्ट डे मो से आवेलेबल ना तापर पंडित आ गए डेट बाहर कले 4 तारीख फोन ना ना 4 तारीख मोर लेग डे अच्छे